मया होगे ना। धीरे धीरे से मेरे जिंदगी में आना, धीरे धीरे से मेरे दिल को चुराना। तुमसे प्यार हुआ है कितना जाने जाना, धीरे धीरे से मेरे दिल को चुराना। मया होगे रे तोर संग, मया होगे ना। मया होगे रे तोर संग, मया होगे ना। ओखी लगाए, आँखी मटका के, ओखी लगाए, आँखी मटका के, आगू में आके राजा ऐसे मुचमुचाए। अरे पिया पिया बोले मतवाला जिया, तूने वो रंगीला कैसे जादू किया। पिया पिया बोले मतवाला जिया, तूने वो रंगीला कैसे जादू किया। अरे बाहों में छिपा के और ये क्या किया, बाहों में छिपा के अरे ये क्या किया। हो रे पिया हो, हो, मया होगे रे तोर संग, मया होगे ना, मया होगे रे तोर संग, मया होगे ना। चलो। कारी कारी काजर आगे आँखी के कोर वो, बहुत जड़े हे जैसे मन के कोरी कोर वो। कारी कारी काजर आगे आँखी के कोर वो, बहुत जड़े हे जैसे मन के कोरी कोर वो। गजरा बना के चेनी मा झुलाए, गजरा बना के चेनी मा झुलाए, नजर मिला के राजा अब लजाए। अरे चाहा है तुझको चाहेंगे हरदम, मर के भी दिल से अब ये प्यार न होगा कम। चाहा है तुझको चाहेंगे हरदम, मर के भी दिल से अब ये प्यार न होगा कम। मया होगे रे तोर संग, मया होगे ना। मया होगे रे तोर संग, मया होगे ना। मया होगे रे तोर संग, मया होगे ना। ओखी लगाए दे, आँखी मटका दे। ओखी लगाए दे, आँखी मटका दे। आँखों में आके राजा, अब तल जाए। अरे चाहा है तुझको चाहेंगे हरदम, मर के भी दिल से अब ये प्यार न होगा कम। ये मोला आशिक बना दिए चंदा, ये दीवाना बना दिए वो। ये मोला, ये मोला, ये मोला आशिक बना दिए चंदा, ये दीवाना बना दिए वो। ये मया के चिन्हा चंदा राखे रहिबे, राखे रहिबे दिल म वो। ए मया के चिन्हा चंदा राखे रहिबे, राखे रहिबे दिल म वो। तोला आही मोर सुरता, ये सताही मोला सुरता, तैं ह आबे हो चेटोला वो। ये मया के चिन्हा, सदा राखे रहिबे, राखे रहिबे दिल मा वो। ये मया के चिन्हा, सदा राखे रहिबे, राखे रहिबे दिल मा वो। तोला आही मोर सुरता। ए सताही मोर सुरता, तोला आही मोर सुरता, तैं ह आबे हो चेटोला वो। ए मया के चिन्हा, सदा राखे रहिबे, राखे रहिबे दिल मा वो। ए मया के चिन्हा, सदा राखे रहिबे, राखे रहिबे दिल मा वो। तोला आही मोर सुरता। तोला आही मोर सुरता, ये सताही मोर सुरता, तैं ह आबे हो चेटोला वो। ए मया के चिन्हा, सदा राखे रहिबे, राखे रहिबे दिल मा वो। ए मया के चिन्हा, सदा राखे रहिबे, राखे रहिबे दिल मा वो। राखे रहिबे दिल मा वो, राखे रहिबे दिल मा वो, राखे रहिबे दिल मा वो, राखे रहिबे दिल मा वो। चंदा, चंदा, इतना घुमाए मोला चक्कर चक्कर लगथे चंदा। पागल, तहूँ बड़ घुमाथस। चंदा, वतका टाइम तोर बाल लंबा लगे रहिसे, अभी कइसे छोटे लगथे? मोर बाल लगथस? हाँ। काहे हमर गाँव मेला होगे, मोर पापा ने मोर बाल में लगाए बे पगली बास पकड़े लाई थी। लाई तो रहिसे। उसको मैं लगा खटिया सूती थी। हाँ। पता रहने रोगहा करिया वाले कुत्ता आया, मेरे पूरा बाल को कतर के खा दिया यार। चंदा, हाँ? तैं मोला कतका मया करथस वो? तोला? हाँ? मैं तोला माँ कसम तीन बाल्टी मया करथों। सच में चंदा? अउ ये सूरज, का होगे? तैं मोला कतेक प्यार करथस? मैं तो तोला जान से मया करथों ना यार। हाँ। मैं तइसे कहत हूँ राजा। का कहत रहे? सब मन अपना अपना प्यार दिल में रखथे नहीं। हाँ। हमन तोर मोर प्यार माँ कसम बोरा भर के रखबो। चंदा, हाँ, हाँ। तोला एक चीज मांगहूँ, नाराज तो नहीं होबे ना यार? वाह, एक ठन का तैं 50 ठन का पगलू। सुनत हस चंदा? हाँ। मोला किस दे दे ना यार। ए दादा, एक किस का भाई, what is this किस? अरे पप्पी यार। तो शरम लगे शर्मा, हाँ? यहाँ तो हमर गाँव भर के दाई बहिनी मन भगवान ले मेला में बैठ के देखथे, अब मैं तोला मेला में पप्पी दूँ। एक पप्पी के तो बात ना पगली। सी भाई, हमला रात को शरम लगथे, तेरे को। प्लीज यार। हाँ, हाँ, चल ना, माँ पापा मन तो ममा का सट्ठी का चल दे हे, मस्त घर में आराम से कपार लगा के ले लेबे। नहीं यार, मोला अभी चाहिए यार। एकदम जिदिया तब 19 बार जिदिया, नहीं तो तब मुंह फूले फूला। ले, एकदम फिर लगा लेबे। ले, ले, ले। तोर खटिया रेंगा रोगहा या साथ के तरफ। कई को दिन का ब्रश व्रश करथे दादा। कई को दिन रोगहा मुंह खाली खाली करथे। माँ कसम, मोर कंडिन के हम जिदिया में वो। दो की भाई एकदम ठीक ठाक, ठीक लगे रोगहा। या, मोर आइटम कहाँ भाग गे रोगही हर? मोर सेती कहाँ भागा गे हो? ए, मोर आइटम कतरा भाग गे रे? सनम रे, सनम रे, तू मेरा सनम हो रे, सनम रे, सनम रे, तू मेरा सनम हो रे। मोला पाग धरे दोबली, एकर से ओधा कितने बजे भागा मा, मैं तोर भरा साले भिखारी पुरार के चुप डारे कर दी। माँ कसम, तैं असने मोला प्यार में धोखा देबे कंडी, तैं कोई मोला प्यार में धोखा देबे लेड़गी, मैं तोर नाम से माँ कसम कुंडी होके मर जाहूँ। तैं कभी कोतवाल, तैं मोर से बड़ प्यार करथस, जा, जहर ला खा के मर जा। सब मन तो जहर ला खा के मरथे पागल, मैं तोर नाम से माँ कसम 1 किलो जलेबी खा के मर जाहूँ। तैं कभी कोतवाल, तैं मोर से बड़ प्यार करथस, जा कुआं कूद के मर जा। सब मन तो कुआं कूद के मरथे पागल, मैं तोर नाम से माँ कसम मैं निशान के का उतर जाहूँ। तोरे टेम ला बढ़ा। तोरे टेम ला बढ़ा हुआ, अंधियार जाए, मोला धोखा झन दे, मोला धोखा झन दे, तोरे टेम ला बढ़ा हुआ, तोरे टेम ला बढ़ा हुआ, अंधियार जाए, मोला धोखा झन दे। हाय, बाप रे, यह का खेत खार को मैं एकदम थकासी लगे संगवारी हो। एक ठन खेत बन गे हे, ओला घूम घुमा कान दे, तन आराम से मैं 1 घंटा सूत लेहूँ, तब उठ के आराम से घर पे, हाँ। चंदा, चंदा, अब तो आजा बगली, इतना काबर सतात हस? सूरज, एकरा खड़े होके कोन ला देखत हस सूरज? ते कहाँ चल दे रेहेस वो? मोला के सूरज? हाँ? मैं तो खेत के मेड़ में खड़े होके देखत रहेंव सूरज। जब मैं तोला नहीं देखेंव ना चंदा, हाँ? त अइसे लगी जइसे फूल में ना भौंरा हे चंदा। वाह रे वाह रे, रोगहा चिरहा, ये देखा होता है वो, इतना रोगहा प्यार में अंधरा हो गए। देख, लड़की बगल में खड़े होके कहा थे, चंदा, चंदा वो, ए चंदा। ठीक है, ताई तो हो, प्यार में अंधी हो अंधा। बोले कथे ना, ले शुरू हो गे मया के कहानी, ले शुरू हो गे मया के कहानी, दाई तोरे आँखी ले बरसे पानी। हाँ चंदा, ये नफरत की दुनिया में कौन किसका होता है? ये नफरत की दुनिया में कौन किसका होता है? धोखा वही देता है चंदा, जिस पर भरोसा होता है। गलत, गलत, गलत। बोले कथे रे, रस्ती में बाल्टी या बाल्टी में जल। हाँ? अरे रस्ती में बाल्टी या बाल्टी में जल। एकर तुहन जोखन के मन लइका होते, कम से कम स्कूल गोद पर तो चल। पर हम लोग का कर ले हे? सूरज। हाँ चंदा। का तोला मोर प्यार पर भरोसा नहीं है सूरज? भरोसा तो है चंदा। हाँ। तो चंदा, शाम के बेरा होबर जाथे, गरु गाय मन के लेग बेरा होगे, अब घर चल देते का? सूरज, इतना सारा खेत खार घुमत घुमत ना मोर पैर बहुत दर्द करे सूरज। हाथ पैर दर्द करथे? हाँ सूरज। एक काम करबो, तरिया मेर के थोड़कन जाके आराम कर लेबो, ओकर बाद घर चले जाबो का? देख सूरज। तो चंदा, ये पुरवइया देखत हस, कितना सुहाना लगथे ना? कितना सुहाना लगथे सूरज। पुरवही म डोले, डोले वो रतन। पुरवही म डोले, डोले वो रतन। मोर पगला पगला, मोर पगला पगला, पगला वो। पुरवही म डोले, डोले वो रतन। पुरवही म डोले, डोले वो रतन। चंदा, वो करिया ठुड़गा देखत हस, वो में बैठ के आराम करत हन, ओकर बाद घर चले जाबो। चल सूरज। चल चंदा। ये दे संगवारी हो, मोर खेत खार घूमे काम खतम हो गे, मोला कस के थकासी लगथे, माँ कसम, ये देख आराम से 1 घंटा सूत देत हो, तब उठ के आराम से घर जाहूँ। चंदा, हाँ? ते अतका दिन ले कहाँ लुका रहे हो? मोला के सूरज? हाँ? मैं तो तोर आँखी में लुका रहे हूँ सूरज। सचमुच कथस चंदा, ते मोर आँखी में आमा बन के समा रहेस, अउ मैं तोला बन मा, घाट मा, कहाँ कहाँ नहीं खोजेंव तोला वो। अब उजागर होथस ना, ते मोला छोड़ के मत जाबे, नहीं ते मोर प्राण निकल जाही पगली। ते कैसे बात करथस सूरज? ऐसा बात दोबारा मत करबे सूरज। सुनत हस चंदा? हाँ? ते मोर ले कतका मया करथस यार? सूरज, हाँ? मैं तोर से अपन जान से भी ज्यादा मया करथंव सूरज। सच में चंदा? अउ ते मोर से कितना प्यार करथस सूरज? मोला क्यों पगली? हाँ। जैसे चंदा चकोर ला, अच्छा। लैला मजनू ला, मैं ओकर से मया करथंव यार। सच में सूरज? हाँ चंदा, तू चंदा, वो बादल ला देखत हस, चंदा कहाँ लुका गे हे ना? सूरज, तोर मोर मया देख के चंदा भी लजा गे सूरज। बिल्कुल लजा गे हे चंदा। देख न संगी बादर म चंदा ह लुका गे। तोर मोर मया देख वहू ह लजा गे। देख न संगी बादर म चंदा ह लुका गे। तोर मोर मया देख वहू ह लजा गे। तोर मोर मया देख वहू ह लजा गे। चल चंदा, घर चल देथन। चल सूरज। हाय, तुम्हर खटिया रेंगावर प्यार करइया पागल हो। ये देखो दाई हो, दुनिया में आँखी उघार के प्यार करथे, ये पागल मन बिल्कुल मुंह के प्यार करथे। कते कोतवाल हे, कते सूखा लकड़ी हे, लेकिन आँखी बहुते फूट के हुई हो। मोरे कोरा दोनों को दबदब में मोर पेट में बैठे रहे वो, गरु का मोर पेट हमार। वही बाबू से भले ढूंढते थे। तो प्यार अंधा होता है। ये मन पागल मन अंधे रोगले मन। अब कहाँ भाग के रे? या, ये मन कहाँ भाग के ना जात मन? हाथ रे कहाँ लइका हो? मैं सोते सोते मुंह पर के संगवारी हो। अभी पर सपना, सपना कहूँ। अरे सपना, सपना आऊंगा। होय, होय। चक्कर को पुकारूंगा। होय, होय। और फिर ना को टमड़ूंगा। तू है सनम मेरा प्यार है। मेरा प्यार है, तेरा को उतारूंगा, को चढ़ाऊंगा, को उतारूंगा, को उतारूंगा। है मटके। ए यादव। हाँ जी। ले ही बस तोर भौजी में कभू को वाय बाप रखो मैं। का होगे? बाते तोर भौजी झक चाल ला। हाँ। गाय ले ढील दे यादव। अउ वहाँ साले गाय ह माँ कसम पशु दूध पिया था। अरे, कइसे उसने तुंहर घर उल्टा उल्टा होगे गा? यहाँ डाला देख। हाँ। तू ना के ना सागरी तारा कथी यादव। हाँ, हाँ। अउ तोर भौजी ते झक बाते तारा सामने होता पागल। उल्टा खानदान के हरो का। अबे तोर भौजी कहाँ गई जानथस भाई? कोन ह? भौजी तरिया गे हे। नहाय गे हे? हाँ। तो साले भैरी दिखे में, देख ना तो पागल हे। बोलते हैं जान दे, हमर भूतीकार वाले मन जान दे। अरे हाँ यार, मोर भाई मैं जान गाँव में थोड़ी जान। अदत में तोर भौजी पर थर्रा गया था। कैसे? अब ते जानते थे भाई। हाँ। साले कान क्या है भाई, भाई? हाँ। बोला तुमने बता मैं खेत डगरे में जाता हूँ। मैं जा खेत डगरे भैरी ते मोर भाई लोटा में पहले आपको बता रहे हूँ। यहाँ तो ले देख, ले देख, माँ कसम 4 घंटा गुजर के दो। अभी तक भैरी मोर पिए साले पानी, पानी, छूटा वाले डब्बा में। माँ कसम मोर दिमाग तक गरम हो गया, तोर भौजी बांध दो। आज मोर घर में जान दे। जाए के बाद तोर भौजी में, अरे मैं मारूंगा। वाह रे। अरे मैं मारूंगा। ओहो, बताबे घलो, कतिक मारबे तेला। नहीं सको ततिक मारूं। ले यार, जा देखो घर जा, कहाँ है? ओ। अरे, देखे दीदी, देखे वो, तो हमर मार हाथ दे, ये कहीं परेशान नहीं हुआ। देख ना, जब ले हमर के कोतवाल बनी हो, तब ले ओकर मारे हल्ला कांड हो गया। ये देख ना, बिना निकले हे, तो बांधन को नहीं है, मार चोरी से बाकी से कहीं खा पी के जाई हो, तो शांत का नहीं हुआ। ये जगह दे, दू झन लोग लइका या, लोग लइका देखता, तो खेत खार बात हे दे, खेत खार ला देखता, तो लइका मन भी होथे दे, देखा ले ये दे, लइका मन अभी सुती से, साँझ हुआ गोबर कचरा जुरा हे दे, तेला मैं फेंक के आ जाता भैया। कस रे? ना साले के रूप में ना कौवा दिखे ना कोकड़ा। अब काय साले मोर चेथी पत्ते मत से। ये ना। काकर घुरुवा बन के हाथ को खटिया रे और खवैया बोजैया हो। कम से कम खाओ इतना पेट में दुकान चालू देते रे। का फूल गोभी, का सेमी, का बंगला फोकला। ये साले लइका के तो लइका के पक्का जात हो, न तो ये लइका के नो हे, न तो साले कौवा के नो हे, न तो साले कोकड़ा के नो हे गो। लगथे कोनो रोगहा डोकरा के होही। ए यादव। जी। ले देखा था तुहर का बहू में चाल ला। अरे देखा तो देखा था। अइसने काकर होथे? बहू एक बेटी हे, कचरा लाद तोर मुड़ी में भर्रस ले रुतो दिस। साले गांव में कोतवाल को कुछ जाते भाई। हाँ भाई। अरे मैं नहीं तो कहूँ। हाँ, हाँ। जाकर पता लगा के देखन दे, काकर घर के बहू हे कि काकर घर के बेटी। तेरी, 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 धक्का। अब तेरा क्या हो गया बसंती? आई, तुमन कोन हो सरकार? मोला पूछ रे। हाँ? मैं गब्बर के बड़े दादा चद्दर हूँ। आई, तुमन गब्बर के बड़े दादा चद्दर हो, त डोली खार में का करत हो दई? डोली खार में तो धान लमे हो, चद्दर उठा दे रे। ओ हिंदी। जी सरकार। नाचने आता है रे? आई, मोर नाचे वाचे ले नहीं आय सरकार। नाचे वाचे नहीं आय? हाँ, हाँ। अब ऐसे हलाए ला। आई, ये क्या नाचे? साले हरामखोर पागल भैरी, तोर आंखें पूरे दिखे बे। नट नट ही, चक चक ही, आई। मट मट ही। आई, ये घुरुवा बैठ के का करत हे? का करत रे? मैं घुरुवा का करते जानते छो। आजकल जिहा जब नचब तिहा देख परे गांव मन झार, आलू भांटा चना, आलू भांटा चना। मैं कहा आज भोथी पार में जाना है भगवान। तो ये बड़े बड़े मछली है, सांझ को दबा मछली साग खाओ तो होगा बेचारा तो घुरुवा में गड़ेलवा तू गड़ेलवा। आई, ले देखे दीदी, देखे वो दुनिया के मनखे मन बारी बखरी परिया झरिया म गड़ेलवा कीरा खोजथे। ये हमर के कोतवाल देख, घुरुवा बैठ के खोजत हे तेला। त तोला पूछो रे हरामखोर भैरी के दर के, तो साले गाना पूरे हो आंखी पूरे देखो। कते हे घुरुवा ए, कते कोतवाल ए, देखा कर नाम मुड़ी फेंके कते भरा से। अउ कते भैरी पोती, तोर बिहने बता मैं खेत डगरे घुरघुरी के दर के, ते मोर वैसे लोटा में पिए पानी ला वो। आई, कोन कहे वो बिना लोटा पानी धर के मोर भैया से कहे? कोन कहे, कोन कहे? हैं? एकर दिमाग खराब हे का पागल के? एला मैं पिए पानी करूं, को कदम मोला बिना लोटा धरे बहिर जा सकते कते कते। अरे भैरी देख, हमर घाम सबे घर सेप्टिक बन गे, मात्र हमर सेप्टिक नहीं हे। मैं जाथों कोतवालिन, तरिया पार बहिर जाथों मैं तो, अउ जाके से आराम से छाबड़ा में से बहिर बइठों कोतवालिन। अब एकदम दुरिहा पूछों रोगहा ला, अउ से तीन घाव दबा, माँ कसम, कोप्पर मार। आई, मार कोप्पर मारे रथे, तभी ते तो कपड़ा लत्ता मन मइला रथे वो। मैं तोर कपड़ा लत्ता का छू, लोग लइका के नहीं। अबे भैरी पोथी, सन्नी कहाँ रे घुरघुरी के करके? हैं? अब वो खाना का तो वो खाना, खाना, खाना। आई, खाना, खाना, खाना। कोन ला होगे थाना वो? बहुत रे भैरी। का बताओं रे, दिमाग खराब। थाना कभी कोन ला होगे थाना कथे? माँ कसम बोल देगा, मैं खोली मांग लेते हैं भगवान। साले खोड़ी खोड़ा खोड़ा भात साग ला रांधिस, रोगहा सुही में मिल पति कर दो। तोला बड़ मजा आथे रोगहा, केसू। का होगे? तोला हाथे पाए बने हाथ ना रोगहा का तरके। का होगे ता? अरे तरकी देखा, पंडरी पंडरी के मंगवा दे। हाँ। साले फांसी, दिमाग खराब। अरे भैया, तहूँ गे रहे बढ़िया देखे हस, हैं? गोरी हे नारी हे केहेस। अब तो दू झन लइका घलो आ गे हे, अउ का होना तोला जी? हमला लोग लइका टेंशन नहीं रहिस यार। तो का टेंशन? हमर गाँव में बहू बन तब हमर भले दिन बाद में जाने साले हे। साला। एक दोनों ठो स्पीकर फट गए। अरे। अरे वो सामने कहाँ रे, कहाँ घुरघुरी का तो भैरी पोथी। का, का, का? अब वो बासी का तो वो बासी, बासी, बासी। आई, बासी, बासी, बासी। गाड़ी ना मत निकलबे कोतवाल। ना गाँव पुलिस वाला मन घुमात हे। पुलिस मन घुमात हे? का? मतलब कैसे पुलिस मन हे? आई, बस तीन को लगे फांसी बाबू। फांसी हो। हाँ, तो दाई मौसी फूल गोभी पागल का तरह। दिमाग का नहीं दो का। थाना कबे थाना, फांसी कबे फांसी। उसने के मैं टीवी देख रहा हूँ। ये भरी में टीवी की मोला मंगाए। पागल है, रिमोट ले ला, ता, ता, टीवी ला रहा ले। तो टीवी से दबाते मैं, लसता, ता, ता। एला ते कतरो बताबे समझ नहीं आई, आता। काला गोठियाथस दई, एक झन बैठ एला के। बता दे सारा काम, सब जाने भैरी पोती दिमाग गरम कर दे, एक घंटा हो गया। ए बाहरी घर, मस्त घर के सफो कचरा मस्त। बाहर भी। ये बात। ओ my God. चल बाहर, बाहर। ए, केशु भैया, हवस ना? हाँ, काय गा? तोर कर हे का जी? भाई मन सुधारे कोई दवा? भाई मन ला सुधारे के दवा हवे ना। उही दे, उही दे। यही है। हाँ, हाँ, उही हरे, उही हरे। अरे, एकर का नाम हे? एकर नाम हे जुड़ा महामंडल सुधार सिंह। ऐसे? हाँ। ये भैया? हाँ। अबे ला बाई ला के घाव खवाए लग? बाई मन ला तीन घाव खवाए लग। बस तीन घाव? हाँ। ये डॉक्टर? हाँ। अबे ला का साथ दे लग? एला गरम पानी के साथ देना हे। अच्छा, गरम पानी, हाँ। अउ गरम पानी नहीं हे ना, तो कुनकुना पानी में घलो चल जाए। बड़ा खतरनाक डॉक्टर सर। कैसे यार? अरे भैया, गरम पानी, कुनकुन पानी, कैसे पानी का? अरे तो डॉक्टर में हरों, मोर हिसाब से चलबे का? ऐसे? हाँ। कसरे साला मेरे घर रामदेव बाबा। तो कान भर के फूके भाई के हाथ से तो। ते कैसे कहे मत? साय, साय, साय। मारता तै। त तोला मैं पूछों रे भैरी पोथी। ते मोर बाई अस, त तोला मैं साय साय नी दूहूं, त का साले पुछ पुछ मारबे। चल भात ले, भात ला, भात ला। आई त वइसने नी कहते हो, भात दे कहिके। तोर कान ले हो जाई, भाई। जल्दी ले। आइए भैया, वाटर दिस पानी। वाटर दिस पानी? दाया। पानी का भाई? हाथ धोए बा। वाह रे, वाह रे, भरी देख, एकर दिमाग देख। खाए पानी फेर एक हाथ धोबे। अच्छा या। खाए के बाद फेर धोबे, कति पानी उड़ाके। हमर सरकार कहथे पानी बचाओ, जल बचाओ, तो साले भैरी कहथे पानी रुकाओ, पानी रुकाओ। चला, ये धोत नाम ले। जा, जल्दी लाओ। लारा तो दही है, वो। भले भरी जगह पर आइए, ले कोतवाल। ए, कोतवाली। का हो गे? का साग हरी? आलू चना दाल दही। चना आलू? दाल। मने गिट्टी बोल्डर। हाँ, गिट्टी बोल्डर। तोला कई घांव बताहूं रे भरी पोती। का लो? तोला आलू को खाई भते फेम बना दे। हैं? ते भर में अब इनको दिमाग रख। ते खा। बस, बस, बस। हैं? काला कर दे। गिरा है। काला बोला नहीं खाओ, कहा था? बोलते बस। काला, काला नहीं खाओ, मैं जानू दे। मैं नहीं खाता हूँ। हैं? तो काला खाबे, काला खाबे, काला खाबे। Jimmy, Jimmy, Jimmy. कांदा, कांदा। कुकरा कहाँ है, कुकरा? आई, कुकरा ढीला आगे वो। ढील है। लाया। एक काम करो, छेद करा, अभी मैं छेद करा। ले, ले, अभी ले, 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 ले। आई, छेकइस कोतवाल, छेकइस वो। एला बढ़ाए से कोई मतलब नहीं है। आई हाँ कोतवाल। सगा सी मन कस के रुके हमारे पास। हाँ या। जाते फट के गैस में गरम पानी करबे। हाँ कोतवाल। अब फट के रांधबे। हाँ वो। मैं मासे मास ला खाहूं डोकरी। कोतवाल। तैं पुदगा ला खाबे। पुदगा खाहूं। जा जल्दी जा। ले, दे जा। ये कोतवाली। आई का हो गए? एक काम करता हूँ, दाएं बाएं सुनता साले भैरी। का हो गए? ये ते देखत रहा, मैं जाता हूँ गरम पानी करे बा। अरे जा भाई। पर ध्यान रहे, कुकरा भागे मत। आई, मैं भगा नहीं दो कोतवाल। अगर कुकरा भागेगा नहीं, हाँ? माँ कसम मैं तेरे को भगा दूंगा। आई, मैं इस जगह बैठे हुआ। धर, धर, ले जा। धर, धर, धर। ये दो, ले। धर। ये दई। ये दो, धरे हो, भगा नहीं दो, कहा था। ए दाई कुकरा, तोला चारा दे दे के बने बढ़ात रहेंव कुकरा। ओ नो! ओ यस, यस। वाह रे साले भाई, मैं जानते ओ नो कथे। ए कोतवाली। का होगे दाई? आज ते दिन भर घर ले बाहर निकले हस। आई हाँ यार, घर में हूँ मैं तो। ते पास तो कोई बात तो मालूम नहीं। आई का बात हे? आज होहे हमर मोहर्रम मेला होहे। आई? हमर गांव भैया मन रात भर देखे बर लाइन बड़े बड़े वीडियो। आई, हमर गांव में वीडियो लानी से। लेकिन का करबे भाई? का करबे दाई? ओकर देखाय हमर गांव जगह समझ नहीं आई। आई, हमर गांव जगह नहीं त कहाँ लेगिस हे वो? लेके सरपंच के बाहर में फेंक रहा। आई, ओकर बाहर डहानिया। ओकर हीरोइन देखते नहीं? हाँ? ना, दुराहे गऊ। आई, अरे ना जानिया। ओकर हीरो देखते? हाँ? दंग दंग ले उठ। आई बाबा, आपट टिप्परिया। आपट टिप्पर मत जा। कैसे? ओके माँ कसम एक तरफा रोल करेगा। आई, कैसे रोल कर दे? मने बतावे तो जान हूँ या। सामने आ जा। अले दाई। मने ते समझ ओकर मन पिक्चर के हीरोइन है। हाँ या। तो अपन खड़े होना पागल हीरोइन टाइप के। आई, खड़े हो लागिया। भाई, ए दाई। कैसे जगह मारता दाई? पूरा बाघ धरे रेस्क्यू। देखो, हकने पागल। अरे, ये गधड़ी बड़े बड़े पिक्चर में हीरोइन मन मस्त फीलिंग सब खड़े हुए एक्शन के साथ। कैसे खड़े होते हैं? ऐसे करबे, अब घुमा के लान के अंगुली ला नाक के ठाढ़े में। हाँ, तो पहले से नहीं बताते को। रेडी, एक्शन, रोल, कैमरा, शुरू करेंगे, शुरू। ये दाई, तो लाज लगे वा। हाँ, मैं माँ चुमा था दाई। मैं ही चुमा वो। हाँ? उसने पिक्चर में माँ चुमा चुमा हो। आई, हीरो, हीरोइन में निसार, निसार मारी सही वा। ये कोतवाली। का होगे दाई? आजकल क्या लगाते, भयंकर स्मार्ट लगते हो यार। आई, ये मोला कैसे? हाँ? ये रे दाई, राजनांदगांव जात हो या, उनके एक फैंसी दुकान में 10 रुपया फेयर लवली लेके लात हो या, वही लग लगात हो वो। Fair lovely? का या? वो में तब पड़ रही? हाँ। तभे मोर नाथ का हमार थाना में साहब मन कहे वो। आई, का कहे वो? कैसे यार, हर गांव कोतवाल एकदम स्मार्ट लगता है। और साले धोती पर कोतवाल एकदम बुझा लगता है। आई, वैसे कहा है वो? लेकिन साहब, हाँ? हमारे यहाँ बाई लगाते फेयर एंड लवली। हाँ? मैं सुपर थोड़ा खा लगे। का नहीं चाहूंगा? ए कोतवाली। का हो गए? एक काम कर, तो मैं जात हूँ कुछ काम से, लव कुछ पता लगा रायपुर। आई, जब रायपुर जात हो क्या? मैं रायपुर जात हूँ। हाँ? लेकिन रायपुर से आए पहली। हाँ? कंडी ला बकबक ले बाल के। आई, कंडी ला बाल के? खटिया मस्त जठा के। आई, खटिया जठा के। और कपाट ला बुढ़ा के रखो। आई, यार, बर्बाद। रात, रात, रायपुर से लगभग, लगभग के बजे आबे दाई? मैं रायपुर से लगभग, लगभग ना। हाँ? वही 12, 1, 1:30, साढ़े में था। 2 बजे रात को भाई। आई, 2 बजे रात। 2 बजे रात। फूलमतिया, फूलमतिया हो। ए गुलपिया, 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 मया होया। राखे रहिबे। राखे रहिबे। वाह रे, वाह रे, रोगहा चिरहा। ले देखो तो दाई हो, इतना रोगहा फैशन में आहे। हाँ, जन्म से ऐसे लगा साले जाने में गदर पिक्चर के सन्नी देओल। हाँ, ये गदर पिक्चर के सन्नी देओल। ये अमीषा पटेल। अबे हा, कुकुर टाइप के माल खाना में हा, अमरीश पुरी मिले। पर हमला का करना है? वाह चंदा, ते आज मोला छोड़ के कहाँ चल देस पगली? कहीं बर, कहीं नहीं बर अपन मया के जाल में मोला फांसे, ताकि आज अपन प्यार के सपना देखा के मोला बीच मझधार में छोड़ दे पगली। प्यार झूठा सही दुनिया को दिखाने आजा। प्यार झूठा सही दुनिया को दिखाने आजा, तू किसी और से मिलने के बहाने आजा, तू किसी और से मिलने के बहाने आजा। सुन तो दीवानी, तोर दीवाना, तोर बर तरसे वो। सुन तो दीवानी, तोर दीवाना, ये तोर बर तरसे वो। एक झलक तोला देखे बर मोर नैना तरसे वो। एक झलक तोला देखे बर मोर नैना तरसे वो। सूरज, एकरा खड़े होके का सोचत हस सूरज? सोचत हों, हाँ। सोचत हों, जब से तोर मया के छांव मिले ना पगली, तब से ये जमाना के पूरा खुशी ही मिल गया यार। मैं ये नहीं कहता कि प्यार मत करना, किसी मुसाफिर का मगर एतबार मत करना। परदेसी, परदेसी जाना नहीं, परदेसी, परदेसी जाना नहीं, मुझे छोड़ के, मुझे छोड़ के, मुझे छोड़ के, मुझे छोड़ के, परदेसी मेरे यारा, ओ, परदेसी मेरे यारा, वादा निभाना, मुझे याद रखना, कहीं भूल न जाना। परदेसी, परदेसी जाना नहीं, परदेसी, परदेसी जाना नहीं, मुझे छोड़ के, मुझे छोड़ के, मुझे छोड़ के, मुझे छोड़ के। चंदा, हम तुमसे प्यार करते हैं, पागल कहो दीवाना, हम तुमसे ही प्यार करते हैं, पागल कहो दीवाना, हर लफ्जों पर तुम्हारा ही नाम लेंगे प्यार से, चंदा। मैंने तुमको चाहा, तुमसे प्यार किया, सब कुछ तुमसे यार अपना वार दिया। बन गई जोगन मैंने प्रीत का जोड़ लिया, क्या सोचा ना समझा दिल का रोक लिया। परदेसी मेरे यारा, ओ, परदेसी मेरे यारा, लौट के आना, तुम याद रखना, कहीं भूल न जाना। परदेसी, परदेसी जाना नहीं, परदेसी, परदेसी जाना नहीं, मुझे छोड़ के, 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 मुझे छोड़ के। चंदा, ये तो हिरनी कस आँखी अउ वो चंदा कस चेहरा मोर मन ला भा गे पगली। सच कहूँ ना यार, तो तोर मया में बइहा पगला दीवाना हो गया यार। ये बढ़ा के मया ला तराना, भुलावे बढ़ा के मया ला तराना, भुलावे। जिंदगी भर हंसावत रहिबे, कभू झन रोवाबे। जिंदगी भर हंसावत रहिबे, कभू झन रोवाबे। मया ला तराना, भुलावे, भुलावे बढ़ा के मया ला तराना, भुलावे, भुलावे बढ़ा के मया ला तराना, भुलावे, भुलावे बढ़ा तोर बाबूजी मन फोन लगाइस हे कि बेटा हमन घर आत हन अइसे करके। एक काम करबे, ओकर बर खाना बना के रखबे, मैं खेत से घूम के आत हूँ। सूरज, जाए बर जात हस सूरज, लेकिन आए बर जल्दी आ जाबे सूरज। मैं जल्दी आ जाहूँ चंदा। बाय सूरज। ले देखत हव दीदी, ये हा जगह दीदी हो गए अपन मइके में आए, लेकिन चंदा के बाबू घर जाके ना। आई ये चंदा के बाबू, चंदा के बाबू। अरे फेर का हो गे तोला वो? तब पूरा बाबा खुश रहे। अरे बाबा, एक तो कभू काल में ससुराल आए हों। अरे तोर भाई ह एक ठन बियर ला लाए रहिस, तेला कुरिया म जमात रहे। या। तब पिए काबर आत हस, तोला घर जाय सुरता नहीं लगे वो? अरे सुरता लागथे ना वो चंदा के माँ, ले चल त चल, चल, चल। कहाँ तो चल, ले चल, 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 चल। ले चल। ओहो, एकदम सीधा सीधा रेंगत रथस यार। अभी आज तुम्हारे गाँव ले। त कतिक बेर आबे, बहुत दूर ना। बाप रे, क्या महोदय। खुश रहो, खुश रहो। का हे, महूँ हा सुबह के चाय पी के रे, खेत घूमत घूमत साले भूख लग गई। अच्छा, अच्छा। खेत डहा गे रहे? हाँ। त खेत खार मन कइसे हे गा? देख, खेत खार के बारे में मत पूछ सरपंच। हाँ। सब धान देख के ठगले परे। हाँ। अउ तुम्हार धान देख परी, माँ कसम, चक तना चक। अइसे का? हाँ, एकदम। अउ मोर लोग लइका मन कइसे हे? लइका के बारे में मत पूछ भैया। हाँ। गाँव भर के लइका देख के समझ नहीं आए। अच्छा। तुम्हार चंदा बेटी नहीं। हाँ। गाँव भर में निमरा माँ कसम, चक तना चक। अइसे का? हाँ। अच्छा। अब भौजी कहाँ तक? अरे आवत हे ना, पीछू पीछू आवत हे। नियम रे। आवत हे, बस आतेच। आई का बाबू का आया? कहाँ पर बाबू? खुशी रह भौजी, खुशी रह। तो ये दिन के आप देख दर्जन बेटा देखो। शरम नहीं आ गया। एक दर्जन, एक दर्जन ला, देख ला। तोला खिलाए पहाड़े वो, दू झन तेरह पे, बाकी हमार बस्ती में बियाज नहीं। तोला कहे लागथे वो? ये ना ना। अलकरहा डर हो चंपक मार डरबे दई। त तोला मैं पूछथों भौजी। आई? मैं तो दाई घटा ते छट्ठी खाल के रहे। हाँ। ते कला मार घम घम में मार मच्छरदानी तुम क्या? तोला कहे लगे मच्छरदानी वाले। हाँ, हाँ, मच्छरदानी। सुबह कर वही करके तरिया में जाबे, अइसे मछरी पेल के आबे। त हमार गाँव भौजी मन कपड़ा देखो मार दम दम ले रथे। हाँ। त तोर कइसे आल फाल भंग भंग दिखथे त। ये ला मच्छरदानी नहीं खाए बाबू। एला तो नेट साड़ी कथे वो, नेट साड़ी। नेट साड़ी कथे? ता? अबे का था मोर बाई देते जानते हैं भौजी। कइसे? कथे हे नेट साड़ी हे, कथे भौजी ने तेरे को। वाह, कंजूस हो सके ता। अरे बाकड़ा तो कन पेट भरा तो। आ ये से ते जोरा हे। ते कल हमार गाँव भौजी मन अपना बताई के सब चीजें पर जाथे भौजी। आई जम्मो झन जाथे बाबू। अपन मेकरे में का क्लास में कोई कोई दिखाए गऊ। आई तो ना दिखे क्या? ते दिखाता ने भौजी। ते भाई बाबू मैं दिखलाता हूँ। ले उधार बोला। आई ये देख, देखते हैं। ये तो आगी लगी चौक धरे हो। ये काय हो? आई ला घाघरा चोली कथे। घाघरा चोली कथे? ना। अबे का था मोर बाप के तो जानते भौजी। कइसे? कते साले घाघरा चोली हे, कते रोगहा गगरी चोली। वाह, तोर पौवा पिए पैसा पूरी ता। अब ये कते के लिए? आई ये तो 2500। बाप, इतना महंगा? ता? बाप रे, हुए दई। देखो वो, देखो, देखो। ये भौजी के ना वो। नया खातर के तोर भाई अब जोरे हे। या, ये भैया करा हे। ता? माँ कसम, तोरे बदनाम कर दी। ये दादा, देखो गा, देखो, देखो। ये सरपंच भैया के। आई यहू तोर भैया के। या, यहू भैया के। ता? तब बोले, बता। कइसे? ये भैया खड़ा नहीं होय। अरे, आजकल के फैशन हे वो। गऊ। ता? अउ ये बता, भौजी मन ते हा, एला भैया कति पे पहिनथे? मैं जान डरे। ये दादा, देखो वो, देखो, देखो। ये नानचुन भैया के। आई यहू तोर भैया के। या, यहू भैया के। ता? देखो वो। कहाँ के झांकी के तरफ तो हमारे पास देखा था, हमें हाँ। हमें देखा नहीं दे। देखो वो, देखो, देखो वो, देखो। साले देखो, देखो, चक्कर में रोगहा वही देखो किसे। गाड़ी मोटर के बात हे बाबू, फिर करे के मेरे ऊपर ना। ता नहीं, वो सब सामान तुमन धरथो बने करथो, आई। बोलो मार सबो शरीर सामान चपक के जोरे करो। बड़ा हो गया, धोखा खा गया। या, धोखा खा गए? ता? या, तहूँ मोर बका धोखा खाए का भौजी? कइसे? एक घाव महूँ इसने तोर संग जम के धोखा खाए गए। कइसे रे? ये जे 5 साल के बाद हमन एकर नाच कहाँ गए? ये तो जमरतला। हाँ, जमरतला नाच भी गए। ता? हमरा जात ले देख, ले देख, ये तेकरा के हल रोगहा हा, 5 बज गए। 5 हो गए का? मैं का तो नहा कहूँ, अब कान के सुख होइसे कहिके। आई। उनका टंगारा मोर चड्डी उठावे। या। जा कइसे फट कइसे। अरे, बने करे। जल्दी हमर गाँव तरिया से गुमरत। आई बाबा जा तो अइसे गुरमेटथो घलो या। अइसने गुरमेटथन दमदम ले मोट्ठा। अब ते जानते छस भौजी, हमर गाँव तरिया कहात लगे भयंकर बड़का गऊ। मारो बड़े जान, ते का करबे ठन ठन ले। देखबे त मैं बूंद भर पानी नइ रहय। अरे, एसो ते वो में गोदी कोना ते पास में लको में तो सोचना करे हा। मार तरिया जल्दी नहा भौजी। मैं से कपड़ा मड़ा दे। आई। मार चबरंग ले बुड़े। या। उहाँ ले फट ले नहा के। ये दे। अब ते जानते छस जिंदगी में साबुन नइ लगा। साबुन घुरथे। एक समझ दोनों बात को समझ नइ आगो। कथी वाले दई? तुमन महिला मन तरिया में नहा जाथो, बने करथो। बने करथन। अउ जाके से मैं कपड़ा मड़ाथो। चुक ले मड़ा देथन। अउ तुमन 1 घंटा म रगड़ के नहाथो। त तोला झरका परत हे। अउ तुमन नहा के निकले के बाद अबे झर्राथे जो। ते बाबा जा काला जानबे बाबू। काली का जमा तक क्या? झर्रा देथे। नहा के निकले भाई। अरे पटकला। अउ जो झर्राए बहुत तान के झर्राए पटकला। दुनिया जरकथे या। झर्राए तब जाने अउ बैरा। कइसे या? मैं कहाँ साले मोर पटका लेके रहा हूँ? तब ते काला लेके रहा दई? साले उतना मैं महामा का बैग को अच्छा है लेके रहा हूँ। हाँ, त ते कइसे बात नहीं होबे या? अब कइसे करते नहा तो रहा मैं। मैं तो हम लोग कपड़ा बदला बस गए। कपड़ा बदले से काम हे। मैं तो हम लोग काम सरकार का बदला हे। आई? अरे छाया में हो सुताए रो घरे से सुता हे। अइसे एक ठन हाथ ह बुलकाए हो। आई दुनिया बुलकाथे या। तहन साली हे, ये हाथ ह बुलक गे। आई अच्छा करे। आखिरी में से मैं बुलक। बने करे। मार तोहरे में से कहूँ धरे टिम टिम ला। आई, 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 त ते कइसे करथस वो? मार हला झुला के घसटत घसटत लेगे भौजी। अब अइसे स्टेशन में गठान पा। तोरा के लगे रंग रंग के गोठियात हवा, मोर दाई के तेरे से कहा था, कोई नहीं तोर बाप लेवे, कर। छक्की के तहूँ गठान ला धर दे रहे। धर्मेश चलो, रंग रंग के गोठियाबे, चल दे। ए चंदा के माँ। हाँ। अरे चलना कइसे करथन बीच रस्ता में हो? ले चल वो। ले चल, चल, चल। ए चंदा के माँ। हाँ, चंदा के। अरे आज घर ह कइसे सुन्ना सुन्ना लागत हे वो? घर ह सुन्ना लागत हे, कइसे होथे यार? हाँ। लोग लइका खेत खार गे होही, तेकर से दिखार हाथ सुन्ना लागत। ले जा तो पता लगा कहाँ हे, देख। ये दे आधा बीचे पहुँचे में आवाज बेटी का मोर लइका ल फोन लगा रे बहिनी। मार मार बेटी, यहाँ जाके देखा तो दीदी, घर में जाते बार वा। हव, जब ले तोर बेटी तोर फोन ले सुने भौजी, मार रांधे गरमे गरम काई आलू, बरी, मुनगा, जाक मार जाक धर के कस के चुतरबे भौजी। ते का करबे भौजी, तोर बेटी भात अब फफा दे गिला कट रे वो, मार तुम्हार सरपंच हन में जहू, अउ बने से लोंदी बना बना के खाओ। कोई नहीं सुई का सगरा दे का सगरा दे, घर में जाके। मोला भरोसा तोर मया के हवय ना। मोला भरोसा तोर, मोला भरोसा तोर। अरे राम, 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 राम। जोहार ले। का जोहार करता? त तिही राम राम कहे का वो? मार मार लइका रांझा के देखा जाए, घर में जाते भर खाल बैठू। या तो भीतरी में जावा जाए, का? ये चंदक बाबू, चंदक बाबू। अरे फेर काबर चिल्लाथस वो? चिल्लाबो। अरे हो का गे? का चिल्लाबो? का हो गे ता? ये सरपंच भैया। का हो गे? तुमन कहाँ गे रहेव गा? अरे ते जानथस यार, वही तो ससुराल गे रहेंव मैं। अउ काबर गे रहेव? अरे छट्ठी खाय ल गे रहेंव। अउ छट्ठी में का साग खाव? वही नो हे यार, जिमी कांदा बड़े बड़े। जिमी कांदा? हाँ। तभे भौजी के मुंह खजवाथे। खजवाथे, चंदक बाबू। हाँ। आगे धरती हम आ जाते हो, बहती गंगा में बह। अरे ये तोर का बहती गंगा, साफ साफ बात बता। जैसे दरवाजा खोल के देखे सियान, शंकर पार्वती साक्षात प्रगट। तोर दिमाग तो नी चकरा गे, यहाँ कलयुग में कहाँ शंकर पार्वती प्रकट होही हो? वहाँ रे, आज पहली बार हमारे गांव सरपंच घर में दुलार फोड़ के शंकर पार्वती निकले थे। जिसको जिसको सुबह को दर्शन करना दाई हो, एक ठन नरियर, एक फुटका अगरबत्ती, 1 रुपया पैसा धर के ओकर मुहाटी में टेकत जाहू। हो! रहा महूँ पूजा उजा कर लेथों, एक घंटी बजा के। घंटा बजा दे, घंटा ला। बोलिए टकाटक वाले बाबा की, बोलो कबरीश्वरी भगवान की, बोलो करिया कुत्ता की। ओम जय करिया कुत्ता, स्वामी जय करिया कुत्ता, देवता धाम ले जानी, देवता धाम ले जानी, नांगा उठा कुत्ता, जय करिया कुत्ता। ओम कर्पूर गौरम करुणावतार। सरपंच। हाँ। हाँ बेटा, बोलिए कहाँ, बोलिए कहाँ, बोलिए। अच्छा ले, बांध, बांध, बांध। ओम मंगलम भगवान विष्णु मंगलम समर्पण भोजनम समर्पयामि। आज का खुशी में एकदम ते मौली धागा बांधत हस जी? काहे, तुम माई खोली भगवान की स्थापना कर दे। कौन सा भगवान? तुम सुनते नहीं भैया? हाँ। ये शंकर और पार्वती बना दे। वाह रे शंकर और पार्वती वाला। वाह। मोर बता दे का बताबे हो? आखिरी बार देखबे, चल। अरे का बात हे, तेला साफ साफ बात बता। ये सरपंच भैया। हाँ। दे तो 20 रुपया होही दे। अरे 20 रुपया दूहूँ फेर काबर रे? मैं हमर गाँव यादव हो जाहूँ मैं। काबर यादव हो जाबे? उहाँ लाहूँ 20 रुपया के गुंडी दूध। एक गुंडी दूध ला कइसे करबे? वो शंकर में रुतहूँ। वाह रे शंकर में रुतइया। त तोला मैं पूछथों घुरघुरा का करके। कइसे? दुनिया में से भगवान में दूध नहीं देखा, घर में क्रम में पसर दो मैं। वाह रे पसिया वाला। और मैंने तो लेके नहीं ना। ये अरे ना। वाह, त ते इही मन ला शंकर अउ पार्वती कथस वो। आगे बढ़ गए। अरे छोड़ ना वो बात ला। हर हर महादेव। ओ मेरा भोला है भंडारी, करे नंदी की सवारी, शंभुनाथ रे, ओ शंभुनाथ रे। हे बाबा भोलेनाथ, हे बाबा भोलेनाथ, मैं तोर साथ था सावन सोमवारी रहे भोलेनाथ। बने करे बाबा, मोला गरीब जन दू जन टूरा टूरा लइका दे हस, लेकिन लइका मन साल करोथे, "पापा, पापा, हमें राखी बंधइया बहिनी, बहिनी।" मोला ये झन टूरी लइका के आशा हे। अउ ते कोई मोला टूरी लइका दे देबे मइया। माँ कसम मैं उबले अंडा चघा। उबले अंडा चघाथस। वाह रे उबले अंडा वाले। का पता जाने हो गुरा। ते का बहुत जानथस। हमर का दुकान हे सरपंच। अच्छा। हम जानथन। का जानथस? आजकल नरिहर भयंकर महंगा हो गे। कितना महंगा हो गे रे? कच्चा लेबे ना? हाँ। 35 रुपया। अउ सुक्खा लेबे ते? 50 रुपया। अच्छा। अब अंडा लेबे ना? हाँ। त ले दे एक अंडा 6 रुपया। हाँ। देखो भगवान आज के बाद अंडा चघा। अंडा चघाथस। अब चघाबो। वाह रे अंडा वाले। वाह रे भिखारी वाह। आज तो दर दर के ठोकर खात रहे रे भिखारी, यहाँ तक कि एक दाना बर मोहताज रहे। ते मोला का बोले रेस कि सरपंच, मोला तुंहर घर नौकर बना के ले जा। मैं आज तोला नौकर बना के लाए रहेंव रे भिखारी। आज देख तो ते नौकर नहीं, एक मालिक बन के बैठे हस। ऐसे नौकर मोर घर में बिल्कुल नहीं हो, ऐसे भिखारी मोर घर में। अरे, अरे, अरे। अरे, वो तू तो बोले चला गया था। हाय गो। पहले स्कूल में माटी हो। माटी हो। सरपंच के जोहरन के संगवारी हो। माँ कसम पूछवा हानि पाती हो। का ले ले ले? वाह, वाह, माय डियर फ्रेंड यार। ये जो सरपंच, दोहा परा गे। परा गे। सोहई बंधा गे। बंधा गे, बंधा गे। यही बात हे भैया। हाँ, बात हे रे। वो गोबर के चिपकाए के। अच्छा, हाथा दे भैया। हाँ, हाँ, हाँ। ते ऐसे कर, जा जल्दी हाथा दे अउ निकल तोर घर डहर। कते कते हो सर, मोर जगह समझ नहीं आते। तोला अतिक बड़ मोर घर में जगह नहीं दिखे रे। कते कते हो? ते ऐसे कर, तोला जगह नहीं दिखत ते, हाँ। ए मोर तरवा में चिपका दे। तरवा में? तरवा में चिपका दे। होते के तरवा में चिपका कहेंगे। ऐसे के ले देबो, देबो रे भैया मोर। अउ सरपंच के तरवा में। ओहो, तरवा में चिपकैया। तरवा में चिपकाथस। मोला मार, मार खंडा। कोन ला मार हो रे? असल मरिया सरपंच। अच्छा। तोर घर में जाओ। हाँ। अउ तोर बाई मार। वाह। मार, मार, मारही। तो चाल के मारही। का मार चाल देखत हे? ओसे तूने कोई छट्ठी खा जाएगा 2 महीने में? दाई, दाई, अगर छट्ठी बजे बा, का तुहर का हो? अरे, हमरो भाई बहन से छट्ठी खा लो। अच्छा। 2 दिन, 4 दिन में छट्ठी झड़ जाथे। वाह। कते 2-2 महीने का छट्ठी खात रहे, तू कैसे लाड़ू बना बना खात रहे? ए, हमारा साल भर तोला का करे बर हे? अउ तुमन लइका ले एकदम घर में बहुत छोड़ दू भौजी। अच्छा। त झेम झाम देख के लोग लइका मन लव मैरिज नहीं करेगा। वाह। त का उड़हरिया मैरिज करेगा। उड़हरिया मैरिज करे। मोला कोई मारा जात, मार मजा दे। वाह, चंदा के माँ, वाह। मैं तोला बार बार समझाय रहेंव कि हमर बेटी जवान हो गे, कहाँ जाथे, कहाँ जाथे, हमेशा निगरानी में रखबे कहे रहेंव। ते का बोले? हमर बेटी पढ़ही लिखही, डॉक्टरिन, मास्टरिन, सिस्टरिन बनही कहे रहे। अउ आज तो लइका ला मुड़ी चढ़ाय। तोर खातिर चंदा के माँ, आज ये गली म रेंगना बंद होगे चंदा के माँ। हाँ, तब मैं चंदा के माँ, तब चंदा के माँ कस बड़े बड़े मेछा होही। तब चंदा के माँ से हाफ पैंट पहिन के घूमत हो रात में। घूरा का तरह के। देखा तो दाई हो, बाई ला मारे गता सरी दे हे, सोटा धर ले हे, आँखी मूंद ले हे। भौजी ने तो मैंने खोले नहीं गए, मुझे तो भगावत भगावत कोतवाल। अभी कहत लगे हमर भोती पार के सरपंच गऊ दमदम ने मोटा कट्ठा। अभी ते का भौजी फुटू फुटू मारथस हे। सोटा धरते सरपंच, कस तू बाते मांग हमर देते भौजी भाग हे। दाय, दाय, दाय। भौजी पीरा के मारे काय, काय, काय। ओ हरे काय, काय वाला। हाँ, दाई, हाँ, काय मार काय। ये नहीं, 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 नहीं। कैसे लागत भौजी? ए देखो। कैसे लागत भौजी? कैसे मोर चक्कर, चक्कर लागथे। चक्कर लागत हे? एक काम करते हैं, कुकरा ठंडा घर का पीछे। कैसे लागत हे वो? कैसे लागत हे? कैसे लागत हे? कैसे लागत हे? एको कनी कम हो। जइसने मारे हे, तइसने रोल पड़ गे बाबू। एको कनी मारे भौजी। मार रग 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 करथे या। रग रग आत घला हे। अब्बड़ पिराथे बाबू। त दई हमर पारा भौजी मन कथे, तोर बाबू तोर भैया रात में घुसिया मारथे ते पहाती पहाती अब्बड़ खजुवाथे कथे भौजी। दवाई होही दे दे। एक काम करते हैं, झंडू बाम लगा। ये पिरावत हे का? वाह रे, वाह रे, वाह रे, झरे म नून डाले लाथस। भाई, जा तू चलन दे, मरखंडा, त मोला मारे। ले देखत हा बहिनी। ये लइका करा जइसे बात तइसे मैं ह मार खात हँव। अब ये भीतरी म खुसरे तो रोना पारो निकाले, दू तीन हजार निकाल। जा, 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 तोर बाप जगह जगह उठइया बइठइया हे। बने आज हमर नाक में चूना लगा चल रे हाथ नहीं। आयो नहीं घनश्याम और मुन्नी हो गई बदनाम। त ते तो कहे का वो, तो रोना ल पारो तू खाही, आज तो दादा दे देगा उठिया बैठिया हे, बने ते आ, अउ हमर नाक में चूना हे लगा। अतरी बार रहे तेरा भी अतरी बार बढ़ाए हँव। अइसे गली खोर में मोर बेइज्जती करे बर दुष्ट हाथ चले। ये तई मान ल खा ले बेटी, लड़का झन छोड़। लला तो था। माँ, मोला जितना मारना हे मार ले माँ, लेकिन मैं सूरज ला नहीं भूल सकूँ माँ। नहीं भूल सकूँ भैया, 9 महीना तोला कोख में पाले रे हत्यारी। सीधा 16 16 के पसिया मैं पियों। जे दिन ते जनम आयस ना, वही दिन मुकेर के धरती में गड़िया देंव। आज ये दिन देखे बर नहीं पाती ना दोस्त। मती छोड़बे बेटी, मरे के सच्चा प्यार। फेंक। छापाए पर आता अगुआ, अगुआ, माँ, अगुआ। ते मार मार के मोर परान ला घलो ले ले माँ, लेकिन मैं सूरज ला नहीं छोड़ सकूँ माँ। वाह चंदा वाह, छोटी मुँह बड़ी बात, का पढ़े कॉलेज नहीं हे दू पैसा के नॉलेज। आज तोला मैं कितना अच्छा जानत रहेंव चंदा, लेकिन आज ते तोर माँ के साथ, जेन माँ तोला 9 महीना कोख में रखिस, ओ माँ के साथ मुँहजोरी करथस, ऐसे बेटी मोर घर में बिल्कुल नहीं। ते बरत रहिबे बाबा। ये घासीदास बाबा हा महंगू के लाला, ये महंगू के। वाह रे महंगू के लाला वाले। वाह रे, वाह रे, वाह रे। तका तोरे लाले महंगू के नहीं होता। अच्छा। मरखंडा। वाह। मोला मार देते ना। कोन ला मारहूँ रे? असल मरइया सरपंच। हाँ। तोर घर में जा, तोर लोग लेकर मार। वाह। ए भिखारी। हाँ सरपंच। वाह रे भिखारी, वाह। मैं तो सपना में नहीं सपना रहेंव कि ते मोर घर में अइसन काम करके करबे। आज ते मोर घर में आए, आज तोला मैं मया के गोरस पिलाएंव, लेकिन ते मोर घर में इतना बड़े गलत काम करे। ते कहा था ठीक हे सरपंच। हाँ। मैं काकरो सपना में, मैं काकरो सुरता में कभू नहीं आंव, लेकिन मैं कोनो पाप नहीं करे सरपंच। पाप नहीं करेस, लेकिन मोर बेटी चंदा के साथ काय करेस? मैं चंदा ला प्यार करथों, चंदा ला मैं भूल नहीं सकूँ। चंदा ला प्यार करथस, चंदा ला प्यार करथस, प्यार, प्यार, प्यार करथस। प्यार के परिभाषा मालूम नहीं हे, प्यार करथों बोलथस। कोन ला प्यार करथस? एला प्यार करथस, एला प्यार करथस। एक दिन, दो दिन, एक साल, दो साल, ओकर बाद का करबे? आज अगर एकर ओठ के लाली सिरा जाही ना, तब का करबे? एकर शरीर के नाक सिरा जाही, तब का करबे? जिस प्रकार से आज कुत्ता हड्डी ल चूस के जाथे, अइसे हड्डी चूसने वाले नौकर मोर घर में। बाबूजी, एमे सूरज के कोनो गलती नहीं हे बाबूजी। सूरज ला मत मार बाबूजी। ये तई बचा ले बेटी तोर प्यार ला वो। बचा ले बेटी तोर प्यार ला वो। बचा ले बेटी तोर प्यार ला वो। मरखंडा मन अपन ससुराल कुकुर मार खाता है। बराबर, बराबर, कोई बार। वाह चंदा, आज मैं तोला का समझाऊं चंदा? ते बोलथस के सूरज के कोनो गलती नहीं हे, सूरज के गलती नहीं तो हाँ, गलती तो तोर माँ बाप के हे ना। आज ये गलती तोर माँ बाप के हे चंदा। मैं तो तोला इतना पढ़ाएंव लिखाएंव, मैं सोचे नहीं रहेंव कि आज ते अइसने करबे करके। आज तोर नाम ला चंदा रखे हंव, आज तोर नाम चंदा ये दुनिया ला सारे उजाला करही करके। आज मैं समझत रहेंव चंदा, मोर बेटी आज नादान हे करके, लेकिन आज समझ आइस कि मोर बेटी नादान नहीं, नौजवान हो गे हे। आज तोला ये भिखारी के साथ जाना मंजूर हे चंदा, ये भिखारी के साथ जाना मंजूर हे, तो आज के बाद ये बाप बेटी के रिश्ता खत्म। सुन ना मोर नाना रो, जय हो भैया। अरे आज हमर गांव के 18 पाट 32 बहिनी में से कोन सा देवी अस दाई? नाम ला सार बता मतारी। सही, आगे से सेवक। हाँ। देवी हो बेटा, देवी हो रे। कोन सा देवी अस दाई? अब आ नाम ला बताबे करो बेटा। बता, जल्दी बता दाई। रहत एक ठा बात हे। का बताए मतारी? बड़े बड़े माने हो रे। हाँ। माने बड़े ला। बिल्कुल माने दाई। जब उती पर माने तुम माने हो बेटा। हाँ। अब भगवान नारियल फोड़े हो रे। अरे ते तो एक ठन नारियल कहे रे दाई, हम तो घरो घर ले कोरी कोरी नारियल चढ़ान। एक कोरी फोड़े हो। हाँ। तो हे आदमी जब हम जाग देखत रहे बेटा। कैसे? जब तुमन नरियर ला फोरे हो, हाँ। तब गुदा ल कहाँ करे हो रे? अरे गुदा, गुदा ल हमन खा देन दाई, फोकला ल चढ़ा हन दाई। फोकला ल चढ़ा हो? हाँ। आज मैं तोला पूछथों रे सेवक। हाँ। कति तुमन फोकला ल खाबो रे? अरे ले ना दाई, अब जब भी चढ़ाना होही ना, त गुदा गुदा ल चढ़ाबो दाई। ओए, ले जल्दी पूछ बेटा, जल्दी ले। लेकिन ये बता दाई, अइसे कोन सा देवी अस, नाम ला सार महतारी? नाम के भूखे बेटा। हाँ। तुंहर टीवी में आथे नहीं रे। का दाई? श्रीदेवी ता बेटा। अरे श्रीदेवी वाले। ए सरपंच। का होगे? मोला ते मारबे, कोतवाल ला। अच्छा, कोन ला मार? हाथ लगे गांव सरकारी कोतवाल, ते मोला मार देना। ते मोर का कर लेबे? आए तो समझ में बोला। का कर लेबे बोल? आप दो नाम से बस्ती मीटिंग होई मीटिंग। ते जा ना मीटिंग करके। हाँ, अब मीटिंग। अरे जा ना यार। अब मीटिंग होई। जा, जा, जा। ए चंदा के माँ। हाँ, चंदा। अरे देख तो कोटवार कहाँ जात हे? मैं जात जा, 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 जा। कहाँ जाबे, कहाँ जाबे, कहाँ जाबे? ये देखो। जब पूरा बस्ती में धर के लाबे। है, बांच गे, बांच गे दाई हो। अबे तुम्हार कोई भोसड़ी पान में कोई रोगहा, कोई गुंडी, कोई मुंडी नहीं। त तुम बस्ती मन का गुंडी बजाते हो? इनका साले मन गुंडी बजाते हो। तो नहीं रह सकती तो चल जा मैं, जा। हाँ, तो तुम्हारे रोते सरपंच से फुटबॉल को कैसे का? मोटरसाइकिल अगर पोसते तो हम। का ठेका लो हमें, हाँ? अपना फायदा हो गया। का फायदा होथे? का फायदा होथे? हाँ भौजी, तुमन गांव में सरपंच बन गए हो। अच्छा। रात दिन तुमन गांव में सियानी करो। वाह। ये तो बुलाए लो रात दिन प्यार, प्यार, प्यार। अब फट गए गांव प्यार करेंगे। लइका बात करथा, लइका जनम ला देहो, देहो। का लइका जनम ला? ते अभी हमरे देखे भौजी। अच्छा। तोला हमर गांव सियान के बारे में मालूम नहीं है। वाह। जब बुला गांव सियान से करी तो दादा भी ना। कोन ला बलाबे, कोन हे तेला? मार दे तो। अरे जा, जा, तो बेटा। एकर बहुते खजवात हे का रे, पैसा कौड़ी हा। कभी के देखा तो दिमाग का, आ तो का, ए भैया, आ तो का, एक दू शब्द। कभी के देखा तो दिमाग का, एक, ले चला, एक, आ गा, मामा, चल। एक दू शब्द काम बस, बात के पलटा बात, न्याय पलटा न्याय। मैंने तुहा पर जाग उठ जाए, कोई हिम्मत हिम्मत नहीं है। ओकर दाई मन ले कुत्ते बने। चल, चल, वो दाई, एक घंटा दाई, हम लोग बस, पूरे से आदमी जरूरत है बस। चल, एक दू शब्द काम है, चल। अउ तोर दाई नहीं आए? आई, तो वहाँ फूफू। चलो, एक काम करो, वो, ये करो, वो दाई हो। आइए कोतवाल बाबू, आइए दिया तो या। तो तोर बेटी रे फांसी हो गया। कोतवाल बाबू, आज हमर लइका गलती कर दिस कोतवाल बाबू, हमर लइका हे त तोरो लइका हे। मैं कुछ कर नहीं जानो भौजी। काला हो? वो तोर लइका मन मोर तेरा। त तोला कका कथे भाई माँ। माने रिश्तेदारी में। हाँ। वो सर में मोर लोग लइका मन तोर होही। सही बात हे। तब तोला बड़े मामा। ये दे। त लोग लइका के सेटिंग ह जमी गे भौजी। अरे। अउ तोर मोर ह। तोला का लगथे? हमन नहीं हे का? अबे जनत हो का? कोतवाल बाबू, घर के बात ला बहिरी मत देखबे, हाँ। पैसा कौड़ी कबे 10,000 दे बा, तैयार। देखा पर कति के जमा कर देखा तो। ये 10,000 पे लेके जा, पर कान खोल के सुन ले, ये गलत बात हो करा, नहीं जानते। अरे नहीं जान पारू ना, का टेंशन लेत बा? अगर ये बात है, काकरो कर बोल दे। ते जाना था तो मैं कोई ना। मैं तोला नहीं जानत, पूरा बस्ती भर के भौजी मैं जानत हों, ते हवो। ते तो हमर भोती पार के जाने माने एक नंबर के डायन हो। अगर ये बात है, ते काकरो कर बोल दे ना। ये दिखा देखा इंसान। प्लीज, मेरे को कुत्ता की तरह मारोगे, चल जाएगा भौजी। मेरे खाने को मत निकालना। अगर मेरे खाने को निकालोगे तो कटमाओ बना के बजाओगे। क्या निकाल ले अब? हाय, जा धन, लट पर बाँचस लागिस रोगहा हे। पर देखो संगवारी, जेला हमन आज बस्ती भर घूमे के सरपंच बनाए। अब आज देख, ओकरे घर में का घटना घट गे, का का भौजी मोला, ते सबो बात ला जानथस बाबू। 10,000 पैसा तो जेब में धर, अउ बात रफा दफा दबा दे। अगर मैं बात दबा देथों, हमर गाँव संगवारी मन जानी, हमर गाँव से मन जानी, मोर बात ला, मोला गाँव से कमर कुदा दी भैया। उसन गलती का संगवारी हो। अभी मैं जाहूँ बस्ती रहा, अब हमर गाँव में मैं सेना मला करान हूँ, अभी का तुरंत फैसला करवा के। अब तो तोला सरपंच रहा ले ले, ये दे मीटिंग में मजा बता। ये कहाँ का अपने? कोन हरो जी? हाँ, कोतवाल तो। अरे कोतवाल, अरे जयराम कोतवाल, जयराम। अरे जय जयराम भैया। अउ कहाँ है विश्वकर्मा? पाछू डहर अरे आवत हे। जयराम कोतवाल, जयराम। राधा स्वामी बहिन जी। आवत हे, हड़बी हड़बी आत हे। का हे, तुम्हर घर में जात रहे काम से। हाँ। लेकिन संघर के बने होके सियान हो। का हे भैया, हमर गाँव सरपंच अउ सरपंचनी। कैसे हो गई? का हो गई? अरे, फांसी हो गई। हाँ, बस्तीदार बता ना जाके हमर कहा। अरे, वैसन बात तो है पटेल। ओमन गए बस अगला सठी खाए बा। ते मन एक हफ्ता बाद मुस्तक सांझ को पहुंची है। अब ते जानते हैं, आजकल छट्ठी भयंकर व्यवस्था रथे। बिल्कुल रथे ना। व्यवस्था पूरी से। हाँ। भगवान ढंग से नहीं की। पूरा व्यवस्था पाँच। तो एक पेटी गोवा के लाहे भौजी है। एक पेटी? एक पेटी श्रीमंत। हाँ। अबे ठंडू के बड़े बड़े कुकरा, पोकरी वाले। पोकरी वाले। अउ कथे जा रे कोतवाल। हाँ। आज हमर गाँव बासी मनई घला हे। कथे हमर गाँव में सियान वाला घर में लानबे, ओकर मन आज विशेष घर में खाए पिए के चिकन पास। हमर गाँव के सरपंच। हाँ जी। हमर गाँव के सरपंच कहत लागे, एक नंबर के कंजूस। आज हमर बर कते डले खाए पिए व्यवस्था कर दिसो हा। व्यवस्था हे भैया, जाबे त देखबे त पतियाबे कहू। का माँ कसम खाए के, पिए के, पिए के, जाबे। सुनत हस कोतवाल? एक तरफा बे। कहीं रहे सरपंच भैया, हमर गाँव के सियान हरे, आज सियान बलाए हे कहत हस, जाए बर तो हमन जाबो। फेर एक ठन बात हे कोतवाल, एक तो ते मजाकिया टाइप के आदमी हस यार, झूठ लबारी कहूँ करत होबे ना, फदित्ता होय बर नहीं जान, हम सियान का बता देथों। अब तुमन तो जानते हो सियान हो। काला? मैं जिंदगी में आज तक तुम्हारे सामने सच ही नहीं बोले हों, तो झूठ का बाबा। ओ बात ला जानत हस रे साले दोबला। ए, ये काम करो। हाँ। तुमन फट ले भाव सरपंच का घर रहा, मैं जाता हूँ दुकान में। किराना दुकान? काका। काबर जी? डिस्पोजल बा। अरे डिस्पोजल के घला जरूरत पड़ी ना। ये पटेल। हाँ। अब हिल किसी करबो? काला? चखना, काला बो चखना। तोर साथ तो उठना बैठना चलत रथे, तोर हिसाब से देख लेबे ना। अब रात भर होगे, कहाँ रात को सामान में ये काम करथन। अंडम जभी। अंडम जमाथन। अब बता दे। बता दे। ये दो, ये अंडा बोले भैया, एक काम करना, 13 अंडा निकाल अउ फट ले भूख लगे मैं आत हूँ। अउ 13 अंडा बनाबे। तुम ना घुमा रहा हो? हाँ? मैं सामान ले पहुंचा हूँ। सामान ले किस लगा पहुंचते हैं? फट ले आत। आओ। विश्वकर्मा जी। हाँ जी। सरपंच घर तो पहुंच गए। आ तो गए। अंदर में होही, काबर की खाए पीए बर बुलाए हे। व्यवस्था में लगे होही। व्यवस्था में लगे होही। हाँ। ऐसे कर तो, सरपंच ला आवाज मार के देख तो। चल ठीक। कहाँ गा सरपंच महोदय? कोन हरो जी? अरे हमन सियान मन आन जी। अरे सियान मन। वाह, नमस्कार पटेल, नमस्कार, नमस्कार। नमस्कार। नमस्कार भैया, नमस्कार। कैसे आज हमर घर एकदम सुबह सुबह पधार देव गा? कैसे गोठियात हो सरपंच? कैसे? कोतवाल का खबर आप भेजा हो, चलो सियान हो, सरपंच सरपंचनीन गाँव ले आगे, तुंहर मन बर खाए पिए के व्यवस्था करे किस, तै दे आपके घर पहुंचत हन रे भाई। कोतवाल कर? कोतवाल के कहना हे। कैसे बात करथे वो, हमर घर काबर खाए पिए के व्यवस्था रखबो यार? अरे हाँ, हमर घर कोई सरपंचनीन कोई बात करे, मैं पूछ लेथों। पूछ ए, देख ले चंदा के भाई। माँ, चंदा के माँ। हाँ, चंदा के बाबू। अरे आज यहाँ दे हमर गाँव पूरा सियान मन कैसे पहुँचे हमर घर? आई गाँव सियान हवे? हाँ। मैं जान देती। जा तो जा। आई पाँव परत सियान बबा। खुश रहो। पाँव परत। का बात हे सियान? का बात हे कथस सरपंचनीन? कोतवाल हमर मन गा गे रिहिसे, चलो सियान हो, तुंहर मन बर खाए पिए व्यवस्था करे किहिस, त दे आपके घर पहुंचत हन रे भाई। अई मा हमर का खाए पिए व्यवस्था? कोतवाल के कहना हे। ओ कइसे अलकरहा रंग के गोठियाथे दई, हमर काबर खाए पिए व्यवस्था रखो? विश्वकर्मा जी, जे बात ला डरात रहेन, उही बात सामने आवत हे। अउ मोला शंका घलो रहिस, मजाक करत अइसे टाइप से। आपके चक्कर में आना पड़ गे मोला। सुना तो सियान हो। हाँ। कोई नहीं, कोतवाल काबर भेजे, काबर नहीं भेजे हे? कोतवाल तरफ। अरे पूछ लेबो विश्वकर्मा जी। हाँ जी। सरपंच का भेज दे, सियान मन के पाँच पैसा के मर्यादा नहीं करत हे, इज्जत नहीं करत हे। अब सरपंच सरपंचनीन का सोचही हमर बारे में? खाए पिए बर मारत हे। देख दे कही। हाँ, देख। अइसे कर तो, ओ बेवकूफ कोतवाल कहाँ हे, आवाज मार के देख तो ओला। ए कोतवाल। जय गणेश, जय गणेश, जय गणेश दउआ, 160 में 80 मिले त 80 में पउआ। एक दंत दयावंत चार भुजाधारी, तोर मुसवा ला भुन के खाहूं झन दूहूं गारी। एक दंत दयावंत चार भुजाधारी, बाटल के दारू को डिस्पोजल में ढारी। अरे धर, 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 कहाँ ले बड़क ले जुगाड़ के लात हे? थोड़ा भुला के धरे साले। अधिक व्यस्त है। पापा के लात हो, खन थोड़ी दो। कइसे कोतवाल? चल फट बना। मैं तोला पूछथों कोतवाल, काकरो का लेके इसने फंसा देथे त तोला बने लगथे? अबे ते मोरे भड़कथस यार पटेल। अब रात के गिरे में नांदगांव भर्ती मोर जात के भर्ती होगे बंद। त ले देख मुश्किल से चिल्लाओं त लटपट उठी तती तबाह हो त टेम तो होबेच करी ना। त सुनत हस, तोर आए के होगे लेट। यहाँ के समिति वाले भैया मन हा हमर मन बर व्यवस्था करे रिहिसे। ये मन? ये मन हा। हम तो निपट गे हन। ते अउ सरपंच बाचे हस, ओ दे कोंटा डहन जाव अउ दोनों झन मार के आव। ले, ए मन तुम्हर सियान मोकला, सियान मन। त तोला का असन लगथे? ए मन सियान मन हो, झार मंदहा। को पिए खाए बोल दे यहाँ। तुमन कोई सियान हो गांव के? अच्छा। ये गांव जो भी सर्वस्व सियान मात्र सरपंच हे कोटवार। जा निपटो रहा दोनों झन। आ गा सरपंच भैया। का होगे? का हे जी? का होगे? मोला भले महंगा पड़थे। अरे बाप रे। यही जत पड़थे गऊ। ऐसे? भले महंगा पड़थे। ले चल, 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 बनाओ, बनाओ, मजा आती है। ले बना। जल्दी, हाँ। ओहो। लव वाले से मत तुमने को एक बूंद दे। हाँ, ओला ज्यादा दे दे। ते मारबे कबड़े? मारबे? हाँ, राह तो तोर पर मिशन जाके पीबे गधा। तोर बाप से पीबो हमन, तोर बाबा से। ए, सरपंच। हाँ। अब पानी थोड़ी मिला। अरे, नहीं मिला भैया, मौसम खराब है। एक काम कर, मौसम घला खराब है। हाँ, सही बात। तोर आवाज इतनी तक। हाँ। बिना पानी के मौत। बिना पानी के, हाँ। चल। त ते मारबे त नहीं जमे? मैं तो आज उपास हूँ। अच्छा, उपास हस का? मैं तोला एक ठन बात पूछत हूँ। ते हमर ये भोथी पार गांव के कोटवारी कब से करत हस रे? मोला ये तो है लगभग 11वां साल हो गए। लगभग 11 साल? हाँ। ओहो, 11 साल में एक दिन नहीं बोला कि चल तो सरपंच, मउहा दारू पी ले कहिके। आज इतना बड़े इंग्लिश के दारू ला का खुशी में लाहस रे? ते तो कहे रे काका। का कहे रे हो? जा रे कोतवाल, हमार गांव सियान सियान वाला घर में लानबे। अबे कंचन देबे ते नांदगांव भट्ठी, उहां लाबे दू बोतल नंबर 1 के, मोर बेटी बिगड़ के तो घुटी पीबो। तोर दिमाग खराब है, जैसन बात नहीं बोलो वैसन बात बोलथस यार। ले, ज्यादा फेंका कहां। जाना चाट ओला। चाट नौती को तो महंगा लाबे, खर्चा। हाँ, चाट को थमे। तोला का पत्थर टेंशन है, फट खस। बने चाट बने। का कुकुर मा कटक के चाट बेगा पटेल? का होगे? बात अइसने सियान। कइसन बात हे? देख, आज से कम से कम एक महीना पहिली के बात हे पटेल। हमर गांव होइस भोथी पार में ग्राम सभा बैठक। होय रहिसे ना? ओमे हमर सरपंच भैया कहे रहिसे। हाँ। कि देखो, अगर कोई बाहर देश से कोई हमर भोथी पार में कोई परदेसी मुसाफिर आ जाता है, तो सबसे पहले उसका नाम पता जानकारी कोतवाल के पास लिखाना है, तब लोग घर में रहे बर सब जगह देना है। ये बात तो होय रहिसे। आवाज में देखे बस सुने मीठे पटेल। हाँ। वही हमर गांव में सियान हे, इसलिए अपन चुप्पे घर में राखे हे, न तो ओकर बारे में ओकर जानकारी लिखवाए नहीं हे, न मोर जानकारी बताए नहीं हे। एक सियान हे, एक सियान हे। बात करते तमीज नहीं है। तुमन आ गए हो, कहाँ तक बात काय करे ढंग से और पूछ के जानकारी ले तुम। कइसे सरपंच भैया, आपके द्वारा ये बैठे सब ला जानकारी मिलिस कि बाहर से परदेसी मुसाफिर हमर गांव में पहुंचत हे, जब तक के कोतवाल के पास नाम गांव मुसाफिर जानकारी नहीं लिखाही, तब तक के हमर गांव में जगह नहीं देना हे। आप सियान होके से गलत काम ला करथो, आप ला शोभा देथे का? देख पटेल जी, हाँ? कोतवाल जो बात बोलत हे वो बिल्कुल सत्य हे, लेकिन मोला वो लइका बर दया लगिस, मैं वो लइका ल मोर घर में लाएंव, लेकिन हाँ, जे दिन लाए हों वो दिन मोर इहाँ सरपंचनी ले बोले, ते जाबे कोटवार के पास मुसाफिर लिखा देबे कहिके बोले रहे हों, लेकिन वो लिखाइस न लिखाइस तेला मैं नहीं जानों। एक ठन बात बोलत हों पटेल जी, अरे ग्राम सभा में जब इतना बड़े नियम हे तो का होइस रे भाई, महूँ सरपंच हों, एकर मतलब का मोर नियम मोरो ऊपर पारित हे? गरीब अउ अमीर नहीं देखे जाए। का होइस, महूँ दूहूँ, 10,000 महूँ दे बर तैयार हँव मैं। बिल्कुल जमा करना पड़ही। बिल्कुल दूहूँ भाई। नहीं तो हमर गाँव के रीति नियम गड़बड़ा जाही भाई। हम मानथन पटेल। हाँ। ये आदमी के साथ गलती होगे, कोई बात नहीं, गलती होगे, होगे। हो जाथे ना। ये मैं जल्दी अपन ससुराल का सब ठिकाना दूनों कोई दे भौजी सन। हाँ। मोला कथे कोतवाल, ते हमर गाँव का देख, लोग लइका, खेत खार देखबे कोतवाल। बने कहिबे। बढ़िया बात हे। हाँ। अब एक दिन मैं सुबह को खेत में घूमे से गए पटेल, त मोले बहिनी। हाँ। ये तो भीतर ले, भीतर ले। एक टुरी हा। बड़े खजर भाई। हाँ। अउ सर चरवाहा चल रहा हे। चरवाहा घलो। माँ कसम दुकान में शुरू हो गया है पटेल। कहाँ? हाय हाय कांटा गड़ दे। सियान मन ला बला रहे हा, कइसे बात करना हे, अतना भी तमीज नहीं तोला। मैं तोला काला बतावँव पटेल। हाँ? मैं जन टुरी के चरवाहा के लव होगे, मोहब्बत होगे, इश्क होगे गा। कइसे सरपंच भैया? हाँ। जहाँ दे आपके घर में अतना बड़े घटना घट गे, कोतवाल बतात हे, ना तो आप गाँव के सियान मन ला बताए, ना समाज के सियान मन ला बताए भाई। देख पटेल जी, हाँ? आज वो मुसाफिर लइका के तकलीफ ल देखेंव, मैं ओकर स्थिति ल देख के दया लगिस। मैं ओला मोर घर में नौकर बना के रहा, नौकर का, ओला अपन बेटा के समान रखे रहेंव, लेकिन मोला का मालूम इतना बदकिस्मती हे मोर, वो लइका अइसन काम करही करके। आज मैं दोनों झन लइका ल इतना समझाएंव, इतना समझाएंव, लेकिन मोर बात ल नहीं समझिस। अब तुमन आ गे हो सियान मन, तुम्हर बात ल अगर मान लेथे, तो दोनों झन लइका ल बुलाओ अउ दोनों झन लइका ल अलग-अलग कर देव, कहत रहेंव। ये पटेल। हाँ। मेन बात तो ये हे सियान। का बात हे? मोर भौजी का जानथस? का कहे? ते सब कुछ हमर हक बात जानथस बाबू कहि के। हाँ। मोर भौजी चुप्पे मोर मुंह बंद करे नहीं। हाँ। 10,000 पइसा दे। सरपंचनी ना। घूस, घूस। एमे कइसे कम नजर आथे कोतवाल? अरे 500 हमन ह सियान सियान पिए लगा पड़ी ये संगवारी में। तोर आदत का सुधार, मैं बता देथंव, तोर आदत बहुत रद्दी हे। ले लाख ऊपर। भाई जमा कर देबे। ओ लाख जमा कर दूंगा मैं। बिल्कुल जमा कर देबे। कइसे सरपंच भैया? हाँ। आप हमर गाँव के सर्वे सर्वा सियान हरो भाई, के जगह से पइसा दे के काम ला निपटाथो? पटेल जी, ए पइसा कौड़ी के बारे में मोला थोड़ा भी जानकारी नहीं हे। अगर हाँ, हमर घर कोई सरपंचनी डर के मारे कोतवाल ला दे होही, अलग बात हे। मैं बिल्कुल नहीं जानंव पटेल। कोतवाल, लइका मन तो एकर दिखत नहीं हे जी, बुला के ला तो, कहाँ मन हा? ये कहाँ का सूरज? ये चंदा के दामाद? कहाँ बे? सीधा। रोगहा कहाँ मर गए? अरे पाँव परत हों काका। वाह रे, वाह रे, घुरघुरहा से क्या करत हे? का होगे गा? तबे तो पेशी उड़ा, पेशी। पेशी? हैं? मैं तो कुछ गलती नहीं करे हों गा। कुछ गलती नहीं करे यार। काका। अब तो सुनता बुला के बात कहाँ रे? कइसे गा? वो खेत वाले। हाय, हाय, कांटा करके। हाँ ना काका। क्यों रहा का तरके? एमन कोन हरे गा? ये मला पूछना कोई। हमला कथस, हम जंगल के भालू पीला तान। पाँव परत हों सियान हो, पाँव परत हों सियान हो। दूसरा। हाँ, ये हे भालू पीला हे, अब ये हे बरहा पीला हे। तुम जान रहा? सियान कोन कथे उस पागल टाइप? कइसे परदेसी? का बात सुने बर मिलत हे? कइसे नहीं सुनो सियान हो? हाँ। सच बात हे सियान। मैं तोला पूछथों परदेसी, आज हमर गांव में दर दर के ठोकर खात घूमत फिरत पहुंचेस, कोनो एक गिलास पानी बर पूछिस? नहीं पूछिस सियान। सरपंच से तोर मुलाकात होइस, सरपंच ला तोर दुख तकलीफ के बारे में बताएस, सरपंच तोर दुख तकलीफ ला सुनिस, तोर दुख तकलीफ ला सुन के तोर प्रति दया आगे, अपन घर में जगह दिस, पनाह दिस। सरपंच कोनो गलत काम ला करिस? नहीं करिस सियान। फिर ते काबर गलत काम करे बर जात हस भाई? सुनो तो सियान हो। हाँ। मैं चंदा ला बार बार समझाएंव कि चंदा मैं तोर साथ प्रेम नहीं कर सकूं करके, लेकिन चंदा बात ला मानबे नहीं करिस सियान। वाह रे प्रेम करइया, आज तोला सोचना चाहिए, समझना चाहिए। कहत लागे सरपंच भैया, क्षेत्र भर के मानथे जानथे, मान सम्मान करथे। चल भाई, गरीब आदमी हे, कहाँ दर दर के ठोकर खात रही करके, आज तोला अपन घर में जगह दिस, तोला अपन बेटा के समान रखेस, आज सियान के कोनो मान मर्यादा रखेस? नहीं रखेस सियान। हाँ। लेकिन चंदा पूछे तो चंदा का कही एक बार? ए कोतवाल, चंदा, चंदा कथे, बुला कहाँ हे चंदा यार? रहा, ए चंदा, ए टूरी, घुरघुरी का करके, कहाँ तू? लड़प्पी। ए चंदा, ये कहाँ मुड़ी ना हे, कहाँ घुरघुरी का करके, वो घर में कहाँ हे? ए टूरी, जा। ए काय काका? ए ले चल। ए पाँव परत काका। खुश रह। पाँव परत ममा। अब मैं का करत हूँ? लड़प्पी। पाँव परत काका। होती रह। ले तुम्हरे सामने बात बताई हो। लड़की ले ममा, ए ले ममा कथे ना। लड़की ले मानथे ममा। अब ममा टपा टपा। अब अतका अंधरा ओकर पागल। अपन भांजी ल पाँव पर भाई, ओए। अपन भांजी ल पाँव पर घुरहा। मैं तो वो कथों, दाई दरन के लगता हूँ, खसर मसर चोरो बोरो, अंत के तंत के पाँव परवाथे कहाँ के दादी। कइसे चंदा? का बात सुने बर? तुमन जो भी बात सुने हो काका। हाँ। ये गा। अब कइसन बात हे, का बात हे? यदि हमर गांव के दाई ददा मन बइठे, साफ साफ बताबे, सबो झन समझ आही भाई। काका। हाँ। सूरज हम एक दूसर से प्यार करथन गा। हाँ, प्यार आलू हे, आलू। जेला बरबट्टी में डालबे, जमी जही। भांटा डालबे, जमी जही। कांदा बनाबे, जमी जही। अरे पागल लड़का, तोर बगल में तोर बाप खड़े, थोड़ा बहुत शरम वरम लागथे। तो बाप फाट ले प्यार ना ठोका का। हाँ, तोर प्यार आलू भांटा हे, बता, बता, खाता, कबर, कबर खा दे। जो भी कदर की। मैं तोला पूछथों चंदा, आज हर माँ बाप के सपना होथे चंदा, अपन लइका ला पढ़ातेन, लिखातेन, ताकि आगे चल के घर के नाम, कुल के नाम, समाज के नाम, गांव के नाम, देश के नाम ला चलातिस करके सोचथे चंदा। आज तो बढ़िया तोर माँ बाप के नाम ला चलात हस चंदा। चंदा, कथे ना, नदानी में बड़े बड़े से गलती हो जाथे। तुमन तो आज के लइका हरो, सियान मन के बात ला मानबो कहू, सियान मन के बात ला समझबो कहू, तुहर मन के भविष्य बनाए के प्रयास करे जाही चंदा। का बात हे गा? चंदा, परदेसी बाबू, अभी में तुहर मन के कहीं नहीं बिगड़े हे। पहिली जैसे अलग अलग रहेव, तैसे अलग अलग हो जाव, जैसे भी बनी, तुहर मन के भविष्य बनाए के प्रयास करे जाही चंदा। कका, सूरज, मैं तोर संगे जिए मरे किरिया कका, अगर अलग अलग करे बात करहू, तो कोनो कन जाके अपन जान दे देबो गा। माय गॉड, ये कैसे लगथे पटेल? कैसे? इकर मन के प्यार रोगहा मही बोकरत फरा के कतको। बोला कथे ना, अल्ट्राटेक बेहतर मजबूत, फेविकोल मजबूत जोड़, एकदम चिपक के रोगहा में चिपकी में एकदम सना गए। मैं तोला पूछथों चंदा, आज हमर गांव में तोरे जैसे कतरो शिक्षित लइका मन बैठे हे, अइसने बाहर के परदेसी मुसाफिर हमर गांव में पहुंचत जाही, तोरे जैसे मन मन के संगवारी बनात जाही, तब हमर गांव के, हमर समाज के का स्थिति रही, बता भला। कका, हाँ। मैं जैसे गलती करे हूँ, वैसे गलती मन काबर करही गा? देख, सीधा ते लगात हस, आज सियान घर के लइका हरस, लड़की जात होथस चंदा, अइसन काम करे बर जात हस, अपन भविष्य के बारे में सोचेस? नहीं सोचेंव गा। चल, तोर जीवन साथी चुने बने करे, एकर बारे में तोर माँ बाप से सलाह करेस? नहीं करेंव गा। काबर नहीं पूछस भाई? का तोर अधिकार नहीं बने? का तोर फर्ज नहीं बने? आज माँ बाप छोटे के ला बड़े कर दिस, पढ़ा लिखा के खड़े कर दिस, आज अपन पैर में खड़े हो गए, एकर मतलब का समझथो अपन आप ला? हाँ, हो सकथे तोर भविष्य के बारे में का सोच रखे रहिस होही, का विचार रखे रहिस होही, पूरा सपना के सत्यानाश कर देस ते हा। आज इतना पढ़े लिखे, कहाँ चले गई संस्कार हा? हाँ, अब कुछ तोर मुंह खिला दे, बोल ना रे, अउ तभी नहीं कहा मैं प्यार कर सकता था, प्यार खाए के पटवा भाजी साले हैं। अरे ये मन तो कहावत ला सिद्ध कर दिन ना, का करिन कॉलेज, नहीं हे दू पैसा के नॉलेज। ये तो स्थिति है आज के लइका मन के। अब देखो, समाज में जतना भी असामाजिक तत्व है, ओला दूर करे के प्रयास करत हे, लेकिन इकरे जैसे लइका मन वो देखित ला सामने लावत हे। सामने लावत हे। चंदा, चार समाज के बीच में बैठबे चंदा, चार प्रकार के गोठ निकलथे। हाँ जी। सियान मन के कहना है, नदियों का दो किनारा आपस में कभी मिलता नहीं। मिलता नहीं। प्रेम मोहब्बत को समाज कभी मानता नहीं। अब कैसे करूँ, बता भला? तुमन कहीं के हम का कका, हाँ। लेकिन मैं सूरज ला नहीं छोड़ सकूं गा। कोतवाल, अब एमला समझा कथस, अब अइसन लइका ला कइसन ढंग से समझा डरों मैं हा? ओला कतिक समझाबे गा, समझ नहीं आए पहिले मला। अब ते नंगत कोई दांत दबाव कर देबे पटेल, अब मन अलहन में कोई गलती करना कर दी। फालतू सियान मन फंस जाबो कोतवाल। सियान सियान फंसबो। हाँ। जाबो हमर नाम गाँव थाना में, तुमन दारू हुक्को दो, मैं ओमे और हूँ ऐसे। मैं का कहत रहेंव कोतवाल, ओकर पिताजी ओदे बाजू में हावे, ओकर लइका हे, का राय विचार करी ते, ओला पूछना। ओला पूछ। सरपंच भैया, हाँ। हमन लइका मन ला गजब समझाए के प्रयास करेन। लइका मन के कहना हे कि एक दूसर ला छोड़ के नहीं रह सकन करके। अगर एमला ज्यादा दांव दबाव करत हन, डर के मारे कुछ अलग काम ला कर दी, समस्या आ जाही सियान ऊपर। आप ओकर पिताजी रहो, आपके का राय विचार कथे, तेला बताए के प्रयास करो सरपंच। मोर राय विचार ला का पूछथस पटेल जी? हाँ। अरे मैं तो ये लइका मन ला इतना समझाएंव, इतना समझाएंव, लेकिन मोर बात ला नहीं मानिस। मैं सोचेंव जब आप गांव के सियान मन आए हो, आप मन के बात ला मान जाही कहे रहेंव, लेकिन आप मन के बात ला भी नहीं मानिस। अगर मान लो मैं भी मोर लइका करके दबाव कर देथों, ए लइका मन कोई जगह जाके कुछ भी हो जाथे, कानून ला अपन हाथ में बिल्कुल नहीं लेना हे। बिल्कुल नहीं लेना है। अब एक ठन बात है, अरे दमांद तो महूँ ल खोजे लगही ना। बिल्कुल खोजे लगही ना। जब मोला दमांद खोजे लगही, जब दोनों झन के प्यार इतना गहरा गए, तो ऐसे करो सियान मन, दोनों झन लइका ला कोई मंदिर में ले जाके दोनों झन के शादी कर देव। ऐसे? शादी करे के बाद हाँ। इतना बड़े मोर घर है, एक ठन रूम में दोनों के दोनों रही, खाही कमही राज करही। लेकिन हाँ पटेल, आज के बाद ये दोनों लइका ला मैं ये कहत हूँ आप मन के बीच में, आज के बाद बाप बेटी के रिश्ता बिल्कुल खत्म। सुनेस वो का कहाथे तोर बाप हा, आज के बाद रिश्ता नाता नहीं रखों कहाथे, अब कैसे करूँ बता भला? हाँ, आज इतना पढ़ाई लिखाई, कहाँ चले गए संस्कार हा? काला समझो? लेना गोनर मोटरी। चंदा, ये बर बिहाव गुड्डी गुडिया खेल नो हरे, जिंदगी भर के लिए सवाल है, लेकिन बात ला मानू तब। अरे परदेसी बाबू, कतिक बैंक बैलेंस रखे रे? हमर गांव के सरपंच के लड़की हरे, एकर एक दिन के खर्चा कतिक हे मालूम हे? टूरी देख चले लिपस्टिक 1200 में घर घुर घुरा, कतिक तो मस्त ब्याह साले। अउ कहाँ कटा छुट्टी लेबे? मस्त लगत हे हीरो, एकदम हीरो टाइप के रे। वाह रे, वाह रे, से क्या कदर के। कोतवाल, हैं? अब कैसे करबे? करनी ला तो कर डरे, इकर मन को कोई बर बिहाव नहीं करत हन, कोई नागपुर डा भगा गे। हमर पूरा बस्ती पेट दिए मन। बात ऐसे कोतवाल, हाँ। ऐसे कर, ओदे सामने में माता जी के मंदिर है, उनके देख, अब इकर मन के जयमाला बिहाव तैयारी कर। साठ कट। 60 कट वाला। ले, नमस्कार पटेल। नमस्कार कोतवाल। जय श्री राम भैया। चलो रे रोगही रोगहा हो। तुंहर मन के चट मंगनी पट बिहाव बेटा। अतिक जल्दी काबर हे गा? जल्दी मोला नइ हे रोगहा, जल्दी तोला हे। तोर बिहाव नइ करबो सुराई, ते भाग दे घुरघुरा कर के, तेकर ते बिहाव करवा ले, तब ते भागत जाए, मरस हमला कोई मतलब नहीं। ए, ला मना दे। अबे! एक ठो कहाँ? ये खुदी, एला धर। देखो बेटा, माला धरो, अउ मंदिर चलो, अउ भगवान ला पहचानो, अउ मोला चिन्हो। ते कोतवाल हस कका? चुप बे, जोंधरू। मैं कोतवाल नो हों रे गधा, आज के बाद I am ब्राह्मण देवता। अतिक जल्दी प्रमोशन हो गे कका? तुंहर जइसे बर बिहाव होही बेटा, सुंदर ब्राह्मण देवता के आशीर्वाद ले लूंगी। सुंदर ब्राह्मण देवता के आशीर्वाद ले लूं। काबर? ब्राह्मण देवता के आशीर्वाद से नहीं, लोग लइका सन के रहत हे बेटा। ए, लोग लइका मस्त पंडरी पंडियाथे बेटी। चलो ना ध्यान लगाओ। देखो बेटा, ये बर बिहाव कोई मजाक बात नहीं सुनाई। जइसे मैं मंत्र पढ़ूं, जइसे मैं स्वाहा कहूं, बस स्वाहा देखत रहे। जइसे मैं स्वाहा बोलहूं, बस आगे पीछे मत देखबे सुराई, भसम में डाल देबे। काला गा? तोर मुड़ी ला, अंधरा, माला ले। बेटा, जइसे बिहाव खतम होही, भगवान के पाँव पड़हू साय साय, ओकर बाद हमर दाई मन के पाँव पड़हू साय साय, ओकर बाद एकर मन के पाँव पड़हू साय साय, ओकर बाद घर में जाहू, तब घर में जाए के बाद तो हर काम साय साय होही। ओम मंगलम भगवान विष्णु मंगलम गरुड़ध्वज मंगलम पुंडरीकाक्ष मंगलाय तनो हरि। ओम वक्रतुंड महाकाय यह काय वह काय निर्विघ्नं कुरु देव सर्वकार्येषु सर्वदा। एक लकड़हारा था, लकड़ी काटने जंगल चला गया। जंगल में बड़े बड़े कांटा गड़ गया। ओम चैत्र पक्ष मास, शुक्ल पक्ष मास, मासे मास, मासे मास, बॉयलर के मास, पैरेट के मास, देसी के मास, कुकरा। ए! का मासे मास लगा जी? अरे, आजकल सबे मन बोलथे जी दूल्हा। का कथे? ओम चैत्र पक्ष मास। हाँ। ओम शुक्ल पक्ष मास। निमित्तान मासे मास का। त का बोले? अरे संस्कृत में पढ़े जी। अरे, संस्कृत वाला बेटा। आओ काका। ओम संस्कृत मंत्र उच्चारण पुंडरीकाक्ष शांताकारं समर्पयामि। ओम समर्पयामि। ओम समर्पयामि। ओम सेमर कांद। ओम डांग कांद। ओम जिमी कांद। ओम यह लंबा लंबा कांद। हे! का कांदा कांदा लगा हाथ करता? हद हो गे यार, तहूं बार बार टोकथस। देख दूल्हा, बात अइसन हे। आजकल महाराज मन बोलथे संस्कृत में, समर्पयामि, ओम समर्पयामि। ओला हमर गांव दाई मन समझे रही। कइसे जी? मतलब बता दो, मैं हिंदी में होथे, ओकर मतलब होथे समर्पण करो, चघाओ। हे भगवान में डांग कांदा चघाओ, हे पर के भगवान में जिमी कांदा चघाओ, अउ जेकर करा कांदा नहीं तो यह लंबा लंबा ला। ए! अरे बर में पढ़े थे, पढ़े जी। ओ, सकोचार। सकोचार वाला जी। अरे, सुच्ची सकोचार वाले बेटा। आओ काका। ओम सकोचार मंत्र यह महास्यः। ओम भूर्भुवः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् स्वाहा। बोल दुर्गा मैया की जय। तो पापा ले, हाँ, अरे, मैं तुंहर का बिगाड़े हों, रोगही रोगहा हो। होती रे चंदा, चंदा, आज ले तोर लव मैरिज सफल होगे चंदा। सफल होगे काका। आज ले तुमन डौकी डौका होगे, रोगही रोगहा हो। चार काका। पवित्र रिश्ता, ये रिश्ता क्या कहलाता है बेटा? मस्त प्रतिज्ञा करे चंदा, तोला अपन सास की जिंदगी भर सेवा करना है चंदा। चंदा, अपन सास जइसे नाक सांप कुछ जाबे को है बेटी। दमांद एकदम गरीब हे बेटी। गरीब हे काका। दमांद चला लेबे चंदा। चलाहूं गा। अकस्मात दमांद चले नहीं सकही। हाँ। मार बड़े बड़े चक्कर लगा ले बेटी। चार गा। पापा सु काका। अरे, हैप्पी सती बाबा खतमान। आज जवान में से दम दम ले मोटा गट्ठा हवस। हव गा। तोला 6 महीना में कम से कम सात आठ झन बेटा बेटा दे दिस। अरे, वतिक जला कइसे करूं गा? गरीब आदमी हों काका। आहा, तेरे रोगहा घुरघुरहा गरीब। ले देखा तो दाई हो। हाँ, लोग लइका गरीब लागे हो। मैं गरीब का काका थे। एक ठा कुकरी देखे, कुकरी ला। एक ठा कुकरी कम से कम 10 ठन अंडा रथे रे। कुकरी अंडा देथे। तने कई दिन से थे। तने फोर के पाछू पाछू मार रेंगात रहे पिला मन ला। ये तो चिरई चुरगुन बना रहे इसका। सही बात है दमाद। आज तोर किस्मत देख बेटा, दुनिया में ते घूमत के ठोकर खात रहे, लेकिन आज तोर किस्मत इतनी संवर गे, आज ये हमर घोटी पार के सरपंच के दमाद बन गे। हव गा। लंबा चौड़ा परिवार हे, लंबा चौड़ा किसानी हे, मस्त घर डहन जा बेटा, अउ परिवार ला चला रेंगा लेबे सूरज, अरे भुइयां सिंगार ला कर लेबे बेटा। मैं बिल्कुल भुइयां सिंगार कर दूंगा। ले महूं निकलथों घर डहन, पतली गली बे।